करवाओगी तो उठा के? फिर किमे करे नहीं तो उठे भी नहीं। तू कोन टिकण दे, के बात है सबेरे पहले? खड़े हो, बात भी बताऊंगी। हाँ, बोल, बोल। कुछ तो किमे दिखता कोन तने, टेम पे उठ तो लिया कर। के देखना है? ना, यो घर कोनी, और के देखेगा? बंदा देख ले, मैं कोन दिखूं तने? वो दिखे, कई साल हो गए तने देखदे ने, बता के देखना होगा तेरा? ना, कई साल मन्ने भी भोगदे होगे, पर तेरा उरे ना बड़ी या बात है। अब मैं के कहूँ हूँ? सर में दर्द हो रहा है, चा बना ले तू। चा भी मिलेगी, मुंह तो धो ले खड़ा होके ने। अक न्यू ही पी लेगा चा भी? अरे बावली, शेर है, मुंह किसने धोए? हाँ, शेर, कितने शिकार कर लिए। सवेरे पर दिमाग तो खराब करे ना तू, ठीक? दिमाग क्यों जगाया था, क्यों जगाया था? के करवाओगी मेरे पे, बता। के करे है? करण ने तो मैं तो भोग भोग छिक ली। तने या छोरी नहीं दिखती, ब्याहण जोगी हो रही है। इन्हें ब्याह होगा कि ना ब्याह होगा? तो टेम आवा जित ब्याही जागी। कद आओगा तेरा टेम? मन्ने बता दे। धक्के मार दूं इसके? धक्के मन्ने मारने पड़ेंगे, दिखे। तन्ने सोच कोनी ब्याहण की तो। मन्ने सारी सोच से, ठीक से, ज्यादा नहीं। अर धक्के मारण की जरूरत कोनी, जे न्यू ही पड़्या रहे ना तो आपे चली जाएगी लिकड़ के, अर बैठा देखी जाइए फिर तू। तो सवेरे पड़े उल्टी ना बोले। खड़े हो ले, चा बनाऊं हूँ। बनाऊं हूँ। कड़े धक्के मार दूं छोरी के? ओए। ये क्या है? मेरा बाप का जी ने रोऊं सूं, दिखे कोनी के करूं हूँ? क्या हो गया तेरे बाप का? मर गया के? मेरा बाप का किमे ना होया, मेरा हो रहा से, तेरे पल्ले बांध दी। क्या आराम तो रहने लग रही है, क्या प्रॉब्लम है तन्ने बता? कोई प्रॉब्लम है? बताऊं सूं, डट जा, प्रॉब्लम भी। तू तेरी प्रॉब्लम बता, तेरे के रींड से, वा बता मने। रोटी खा लो, के होता? मेरे हड्डां की बनाऊं के रोटी? चून से घर में, देख ले। कड़े गया? मैं बाट देखूं थी, चून ले आओगा, आग भी बुझ गई मेरी तो, 10 बार बाल ली। चून मैं ले आऊंगा के? तो और कौन ले आओगा? मैं ले आऊंगा चून, मैं मांगू? घर तो तेरा, तू ही ले आओगा, और कौन ले आओगा? घर कदे तो न्यू घर मेरा है, कदे न्यू, गलत बात हुई है, लुगाई है, अच्छी बात नहीं, लुगाई है, लुगाई की ढाल रह घर में, ठीक? रोटी बना, जी से ले। और तू खुआवे मन्ने रोटी, तू बन गया लुगाई, मैं सूं लुगाई तो। कर तो लियाओ है, और ऊंची आवाज में बात करी ना, दिक्कत है, अलग में ठोक दूंगा या, समझ गई? ऊंची आवाज में बोलूं ही ना, तो यो दिन ना देखना पड़े मन्ने। के करेगी? ऊंची ए तो ना बोली मैं। के करेगी? के करेगी? तू करेगी के? के कर दिया मैंने तेरा? और के कर लियो तेरा? तम मानना है, कोन मानना है? देख ले फिर। दिखा से, के दिखाओगा और? कोन मानना भाई, तू धोखे में लेगी। सर के ऊपर का पानी ना जान दे, समझ गई? और भी लुगाई हैं पड़ोस में। के दूंगी, जा चून लिया, रोटी पो दूं। चून ले आओगे तो? मैं कित ते ल्याऊं? मन्ने रोटी चाहिए बस। मैं कित ते ल्याऊं? मन्ने के बेरा, कित ते ल्या? खड़ी हो, चल। मैं तो मांग मांग छिक ली पड़ोसियां। खड़ी हो ले, खड़ी हो। खड़ी हो ले। मैं न्यू कहूं खड़ी हो। चल, ले गया। उरे। ले गया। अरे, मैं ले आऊंगा। क्यों लाऊंगा? अच्छी है। राकेश चून मांग के ले आओगा या जी बेवकूफ लुगाई है। रोटी बना। रोटी बना दो भाई। रोटी बना दो। जिया, जिया। हाँ भाई। जा बे, दो प्याज काट के ल्या। क्यों? वो कहूँ तो ना, शर्म आवे है तन्ने? हैं? के बात है? के कह तू छोरी ने, प्याज काट ल्या दे? तो किसने कहूँ फिर? मैं मर गई थी के? तै दो लेक्चर और सुनावै मन्ने इब, इसकी बात पर ध्यान ना दिया कर तू। जी आजा, भीतर चली जा। भाई, पीणी के जरूरी है के? मैं गाल में जाऊं हूँ, जब लोग मन्ने बेरा के कहवे, नु कहे, या जा री दारूखोरा की बाण। यो के इसने बेरा से? एक बात बता, तन्ने दारूखोरा की बाण नहीं कहेंगे तो तन्ने और के कहेंगे? तहसीलदार की बाण कहेंगे के? तो भाई, छोड़ कोन सका दारू पीनी? तो मैं कड़े पीऊँ हूँ, तै इसकी बात मानण लागी ना, बस। जा, जा, जा। देख। बस जा। के सुथरी बात सिखाई तन्ने उससे? अब न्यू ही बोल लेंगे। तू खुद क्यों ना सुधर जा, फिर बोले ही ना कोई। मैं पीऊँ सूं के? गाम में तन्ने देखे कोनी। या के से फिर ना पीवे तो? या क्या खातर ले आया है? ये कदे क्या खातर ले आया था? अच्छा। छोरी नहीं बता देगा आवड़े सोड़े काम। मैं करूँ थी वो कम था के? इब ले आओगे के? उरे बैठा रह, मैं रोटी घाल के ले आऊं सूं, रोटी खा ले और सो जा चुपचाप। मैं पहले घूंट लूंगा, बस। ले लेवा तो मन्ने फेंक दी। फेंक दी कोन, ठा के ले आऊं मैं, और दो प्याज काट के ले आ। प्याज काट के ल्या, सुधर जा, बता दी तेरे तै। तू जा, तू सुधारेगी मन्ने। छोरी ने कह है प्याज काट दे। बोल, मैं के बिगड़ रहा हूँ, मन्ने सुधारेगी या। जल्दी ले आ। भगा के मारे हैं। या बालकन काम भी कोन करण दिया। बिगाड़ेगी, नू कोन बेरा इसने अच्छे लक्षण सिखा दूं, अगले घर जाना है। बढ़िया कहना नहीं पे पहले नाटे। या बेड़ा गर्क करवाओगी भाई, छोरिया घर बसण भी या भी कोन देगी आगे। जल्दी ले आ। भाभी, भाभी, तन्ने एक खुशी की बात बताऊं? खुशी की बात? हाँ। बता। तन्ने बेरा है, भाई दारू पीनी छोड़ देगा यू। तन्ने कहा था के? ना, मन्ने कोन कहा था, मैं भी अपनी सहेली का घर तै आई हूँ। तन्ने बेरा उसका बाबू है ना दारू पिया करता, तो उन्होंने बरवाला तै ना कोई टिक्का लगवाया था, तो उसका बाबू ने दारू पीनी छोड़ दी, तो आपा भाई के साथ भी न्यू ही करा। तेरा भाई मानने कोनी, तू तो चिंता करे है, पर वो मानने तो कोनी किसे की। फिर भाभी टिक्का ही तो लगवाना है। फिर टिक्का के उसने सुआ के लगवावांगे? कहनी तो पड़ेगी उससे, ले जाना तो पड़ेगा। पर कोई बात ना, या बात भी अच्छी बात से। जब ये तो मैंने कही है। आपां ने बात करके देखांगे, राजी राजी मान जाएगा। ठीक है? तभी तो राजी राजी बात कर लिए, मान जाओ तो बहुत अच्छी बात है। ठीक से, घणी देर होगी हांडती ने, जा रोटी खा ले। ठीक है। आ गए आप? हाँ। लो, पानी ले लो। कित जा आया आज? बस हांडण गया था बाहर। रोटी घाल ल्याऊं? पानी भी कोनी बणदा। रोटी? हाँ, बनाई सही भाई, गरम से। रोटी कोनी। फिर रोटियां का टाइम तो हो रहा है, रोटी तो खानी ही से। ए, खानी तो सै, बाकी इब्बे कोनी जी मैं, भूख कोनी इब्बे मन्ने। अरे बाल देखो आप, देही का ध्यान ना रखते, किसे गंदे बाल हो रहे हैं, इन्हें कटवा लो, कितने बड़े बड़े हो रहे हैं। कटवा, पीसा बिना कटे हैं ये, क्योंकि हो तो दे दे, ले कटवा आऊंगा बाल। पीसो मैं आपने दे दूं, पर आप दारू पियाओ सो। अरे बावली, तो विश्वास तो कोनी करे मेरे पे, मेरे इसे बात का दुख हो रहा, मैं जिद्दे पी के आया हूँ। तो विश्वास करेगा, आज दे के देख मन्ने पीसे, आज भरोसा करके देख, कोन पीऊंगा। ना विश्वास है मन्ने आप पे, इसी बात ना है, इसी बात ना करया करो। चल, तन्ने विश्वास होना चाहिए मेरे पे। ले दे बे। ले आऊंगी। अच्छा। इबे जाओगी? हाँ, कटवाए आऊंगा पहले, पाछा आके रोटी खा लूंगा। काल सवेरे कटवाए आइयो, इब रोटी खा ल्यो। इबे कटवाए आऊंगा, तड़के हो जाए बिस्पतवार। इने थोड़े दिन छोड़या भी करो दारू ने, सारी हाण की अच्छी ना होती। मैं दारू कड़े पीऊँ? ना मन्ने बेरा है, आगे बाल कटवाण का टेम तो सै नहीं, और आप सीधे ठेका पे जाओगे, सवेरे ले लियो। ये लेन दे तो लिया, लेक्चर बाजी दे ना, ठीक? के आप पे छुटती ए कोनी के दारू, इसी के चीज हुई, बताओ? तो मैं कड़े पीऊँ सूं, तन्ने देखे कोनी पीणी है तो। गालां में पड़े हैं, मैं गालां में तो कोनी पड़या, कम से कम अपना घर ले ले दो घूंटड़ी और आके रोटी खा ले, आराम तै सो जावां। बता, मैं इसमें के न्यारा है वो करण ला रहा हूँ, अच्छी है। एक बात बताऊँ आपने? बता। वो पड़ोस में नहीं सा आदमी अपना है वो, उनका है। वो पिया करदा सारी हाण। वेद? हाँ। अच्छा। तो वो कती छोड़ गया दारू पीनी। उनके घर का ना कोई टिक्का टाका लगवाया उसके। अच्छा। हाँ। क्या कहा? क्या कहा के दारू का ही लगवाया होगा, अगले छोड़ देगा। अच्छा। फिर मैंने सोची थी आपां भी चाल पड़ां एक बार। बैद तै मिलण? और? बैद तै मिलण में के है? ना, इस तै क्यों? उत जित यो गया था ना, दारू छूट गई इसकी, टिक्का लगवा के आया था, उड़े चालांगे आपां तो। अच्छा, यो पाणी लेणा, रोटी पूछणा, बाल कटाणा, तन्नै आज ती कोनी पूछी। क्यों? बाल दिखे कोनी है, बाल तो कटवाणे ही। खड़ी हो ले। खड़ी हो ले। मन्नै इसी के कह दी? तू खड़ी हो, चल। खड़ी हो अड़े तै। मैं न्यू कहूँ खड़ी हो, चल अड़े तै। मन्नै न्यू बता, मन्नै इसी भुंडी कह के दी? न्यू ही तो कही सै के बजा के देखा। तै मेरी बेइज्जती करवाण दी हांडै है। क्यों गई उनके? मैं कितै ना गई, मन्नै तो जिया बतावै थी। या टींगरी का पाँ काट दिया है तन्नै। कोई मैं मार दूंगा दो लोथे, तो पड़ोस में न्यू कहेगा, बोले, माँ बाप कोनी इसका, मार दिए इसने। फिर मैं बेवड़ा कहूंगा। घर तै बाहर पाणी दिखणा चाहिए इसका। अर के इसने तू बना दी, तन्नै मंथरा सी हांडण लाग रही है। उन्नै तो मैं डांट दूंगी, पर उसने भुंडी के कही है? आच्छी तो बात बताई। खड़ी हो ले अड़े तै। किमे भुंडी कहे तो मैं डांटूंगी। मैं दारू पींदा कोनी, खड़ी हो अड़े तै, चल, खड़ी हो अड़े तै। तन्नै तो अच्छी कह दे ना, तन्नै तो छो आवे है। तू चाल अड़े तै। मैं राजी बोली, जद भी तन्नै छो आया। चल, चल। चाल, चाल है। अरे लो, कटिंग खातर पीसे ला दे मन्नै। जद मैं सोचूं, आज या किस तरह पाणी ले आई है, किस तरह। बाकी यार, इस तरह आराम तै बोलना था, एक बार ये 20 ले आ जाए रे, 20-30 है, किमे पिया मार में रोटी कोनी भावैगी। मैं के उसने किमे गलत कहूँ? भाभी, के रे, होई बात? होगी बात तो, रवे के था, उसके तो आदत सै ना पीण की, वा के छूटण की है। कोनी माना। छो में आ गया अर मेरे सर पर चढ़ गया, अक चल दे उरे तै। अर मन्नै मानै नी, वो तेरी भी कह था, अक तन्नै तो छोरी आवारा कर दी। बता। तो मैं के न्यू थोड़ी गई थी, मैं तो कोई काम ही तो गई थी, आपने तो भेजी थी चून लाण खातर। तो उसनै तो ना बेरा, उननै के की सोधी भी सै, अक चून भी पड़ोसियां के तै ल्यावां हां। उन कोनी दिखै, उन तो अपणी अपणी दिखै, दारू पी ल्यूं अर चल द्यूं बाहर नै। किमे ना लागत, जाणा ही तो था, पर वो ना मानै। खुश हो गई थी, मैं कहा चल दारू छूट जाएगी। तू तो खुश होगी थी, पर या खुशी अपणे नसीब में तो कोनी। देख पड़ोसी के राजी राजी रह हैं इब। कोनी मानै वो। राकेश, राकेश। देवर आ जा। आ गई भाभी, राम राम। राम राम। कित गया भाई राकेश? तेरी बता, तू तो कई दिन में आया। मैं के करां, अभी टेम में कोनी लगता। सही कह, तू तो बाहर रह, तन्नै कित टेम लागे था। और कित गया भाई? कित जा था, उरे सै, धक्के खा के आ जाएगा, तू भी देख लिए फिर। इसी के बात होगी, धक्के खाण लग गया वो? बात या सै, अक वो पीवे सै दारू, उसनै दारू तै अलावा किम्मे ना दिखदा, ना घर दिखे, ना वा छोरी दिखदी, ना मैं दिखूं। मेरी तो बात ए ना करे वो, अगले मरे सै के जीवे सै, बाट देखी जाऊं न्यू आडी आडी। अच्छा। कह्या करे नै बेवड़ा, उसते भी बदकी है वो आदमी। बीड़ी ते भी दूर, सब कहे दूर था वो तो, इसा गदपच्छ हो गया वो। आज देख लिए तू, दारू के कितने लवे है वो, उन्नै माणस अच्छे ना लागे, खाली दारू दारू अच्छी लागे है। किस टाइम जाएगा भाभी फिर वो? देवर आण नै तो इब आ जाएगा, उन्नै भूख लागेगी ना तो इब आ जाएगा, अर फिर मेरे जी नै खागा, अक रोटी दे। चून तो ल्याणा नी उसनै घर नै, कित तै द्यूं रोटी उसनै मैं, अर ना आवे तो सांझ ताईं ना बड़े, देखे जाऊं बाट। कोई ना, आण दे, फिर समझावांगे उसनै। समझा लिए, तेरे समझाया तै मानता हो तो, मैं तो समझा समझा छिक ली उसनै। ना, मानेगा, मानेगा क्यों नहीं? ठीक सै, आवै जिब समझावांगे उसनै। ठीक सै देवर, मैं चाय बना द्यूं हूँ। ना, कोई ना, चाय रहने दो, उसनै आण दो, फिर उसनै समझावांगे। कई दिन में आयो, चाय भी ना पियो के? ना, ना, उसनै आण दो, फिर देवांगे चाय, उसनै समझा देवांगे चाय तो। ठीक सै देवर। ठीक है, फिर राम राम। ले, अब यो आ गया। अरे, तू तो घणा ही डूब गया किमे। के डूब गया सांगड़ा साहब? कद आया रे? देख ले देवर। के देखण लाग रहा बिचका नहीं मैं। ना देख, इसकी बोल देख ले तू इब। मैं देख ली बोल इसकी, ठीक सै बोल तो, किमे कोनी रहा बोलण में तो इसका। भड़का दिया के आंदे? भड़काया कोनी, देखण लाग रहा मैं तो। इसका यो ही काम है, कोई भी आ जाए उसका आगे रोना ही रोना, इसका रोण का काम पहले रहा है। और सुना, छोड़ ही। वो तो ठीक ठाक है। भाभी, थम भी आड़े हो, यो भी आड़े है। मैं एक बात कहना था। बोल देवर। अपना छोरी का रिश्ता कर दिया किते? कर देंगे, बे, उम्र हुई है इसकी। इसका आने की सारी ब्याह दी। अच्छा। उम्र कोनी हुई सै। फिर जिस दिन कोई पल्ला पकड़ रह्यो है किसी का, वो आ जाएगा। अच्छा जी। के इसमें धक्के कोन मारे जा? धक्के तो कोन मारे, फिर तने देखा नहीं किते? इन्हें पीण तै फुर्सत होगी जद तो ये देखेगा ना। तेरा बाप देके जा हमने पीण खातर। बोल। फोड़ दिए मेरे बाप ने, और के करवाओगा तू? देख, तू देखे तो ठीक सै, ना मैं देखूं हूँ। और तेरे पे होंदा हो ना, तो कर लिए, ना मैं करूँगा। के करेगा तू? म्हारा घर का ठेकेदार बना है के? ठेकेदार कोन बनता। दोस्त सै भाई, दोस्त बन के रह। तो दोस्त बन रहा हूँ, दोस्ती का फर्ज निभाना जानू हूँ मैं। के दोस्ती का फर्ज निभाना जाना है ना भाई, आड़े तै जा सके है। क्यों? इसने के गलत बात कह दी? चुप हो जा, मेरा घर का मोड़ दी नहीं भाई। घर का मोड़ दी कोन, जिसी तेरी भाण उसी मेरी भाण सै। भाई बात सुन संगड़ा, बैठना है बैठ जा, चाय पीनी है चाय पी, बाकी भाई आड़े ना, मेरे घर के भीतर नहीं भाई। मेरी सुन, तू उन्हें देख। हाँ। रिश्ता तो कोई ना कोई कराया करे। यो घर का आदमी कराण ला रहा, जब के गलत बात सै इसमें? यो करेगा के? हम मर गए, मर गए के हम? यो करेगा? तेरे तै यो नाटै सै, सलाह तो ले सै। सलाह लो तेरे तै बस। तो यो किस तरह करेगा? मेरी भाण कोन लागे? भाण लागे है। बस। लेकिन ना, ये गलत बात। ठीक है। म्हारे धरती में टिक रहे हैं के मेरे? ना, धरती में कोन टिक रहे, तू कोन करे किम्मे। अरे तने दारू दारू दिखे बस। चले जा अड़े तै, संगड़ा। ठीक। उन्हें घर में भी के? लाल माथे हो जाएंगे अड़े। जा, खड़े हो। मैं लाल माथे कोनी हो। खड़े हो। ठीक। देवर, मेरी सुन, ये तो न्यू ही करे जागा। हाँ। और तू बुला ले छोरा आळा ने। ब्याह तो करना है छोरी का। बढ़ के दिखाओ अड़े इस घर में। आवांगे। बढ़ के दिखाइयो। आवांगे, मैं करूँगा मेरी जिम्मेवारी पे। खड़े हो, ले जाएंगे अड़े तै भाई। ठीक। खड़े हो, चल। किम्मे दिक्कत मन्ने। अरे बात सुने, बकवास नहीं। बकवास। तने मेरी इज्जत का कती भी ख्याल कोनी, मन में उसका क्यों बड़बड़ करने लग जा तू। इज्जत सै तेरे, हैं? कित गई? तू ही पी के आ रहा, उन्हें दिखे कोनी के? या इज्जत सै तेरी? मेरी इज्जत का नाश तो तने कर दिया। कर दिया तेरी इज्जत का नाश। कोई भी आ जा, कोई भी चाहे चौकीदार आ जाएगा ना, उसका आगे भी मेरा गीता गाना तने। मैं तो ना गाऊं, उन्हें दिख तो गई। तो भीतर चल। भीतर चल, भीतर चल। मन्ने छोड़, चल। ब्याह जाएगी आप। हाँ, ब्याहवांगे, ठीक है, और टेम सिर ब्याहवांगे, तेरी बाट ना देखां। Get out, get out. रहेंगे, दिमाग खराब कर दिया, सारी उतर गई, दिमाग खराब, फिर जाना पड़ेगा। भाई, इस फोन में साले ना पड़ा करे, खराब हो तेरा तो मेरी सुहाण कोनी। तैं भी कर लिया कर किमे, सारा दिन हांडे दा गट्टे भिड़ांदा। कर ले यार, या फोन वाली तो दे सुहाण कोनी है। जो सामान पड़ा रहा, हांडे जागा हूँ। भाई, मेरा तो अच्छा देख रहा, अच्छा देख रहा। नमस्ते जी। नमस्ते भाई, नमस्ते। और सब ठीक ठाक है? राम राम। आ जाओ, बैठो, बैठो। ना, बस बैठे हैं, बैठो आराम से। और भाई, देख रहे हैं आजकल? बस निकल जी, जॉब की देख रहे हैं, ट्राई मार रहे हैं। चलो। माँ! हाँ भाई। एक भाई, यो अंकल आ रहे हैं। ओहो, ठीक सो के? राम राम जी। राम राम जी। ठीक ठाक। अच्छा, बैठ जाओ, बैठो। ना, बस बैठे। ना, बैठो, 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 बैठ गया। और बालक बच्चे राजी घरां? हाँ, राजी हैं सारे। के बात, किमे गेड़ा ना मारते तुम तो? बस इसी रिटायरमेंट आए हो। टेम को आता थोड़ा, बस इसा टाइम लगता है, घट्टे टाइम लगता है। रिटायरमेंट में पहले उड़े टाइम कोन था, ये वाड़ा कोन लगता। हाँ। घर के काम इतने हो गया, के करां। और किस तरह आने हुए? बस न्यू आ गया था, मैं जाऊँ था, कमाए को मिल जा। सुंदर का रिश्ता वास्ता ले लिया क्या आपने? ना, रिश्ता तो एक थारे भाई का हुआ था। इब छुट्टी आया जद। इब अगली छुट्टी में आंदा होगा जद करेगा। तो मेरी भी हुई थी बात। अच्छा, हुई थी के? हाँ। फिर वो बताई थी, वो मेरा दोस्त है एक। अच्छा, अच्छा। तो उसकी सिस्टर है। हाँ। तो उसका खातर देखो ना, वहाँ सुंदर की जोड़ी मिलेगी सही। सुंदर खातर? हाँ। देख ले, ले रिश्ता तो कराएंगे। देख, आज ऐसा निकम्मा हो रहा है, कति शर्मा से। शर्माओगा बालक से। तो वो इसने कोनी म्हारा टूट क्या है ज्ञान है। वो अब मस्त है। हो जाएगा इसने भी ज्ञान। तो वो हम दो भाण भाई हैं, माँ बाप से कोनी अगले के। अच्छा, छोरी के माँ बाप कोनी? हाँ, छोरी के माँ बाप कोनी। दो भाण भाई हैं बस खाली। अच्छा, अच्छा। और जमींदारा करे हैं, बढ़िया तो सुथरा काम है। ले बालक लाइन सर के हैं तो लिया, फिर के दिक्कत से? बस एकदम पढ़ी लिखी छोरी है, उनको नहीं पढ़ा करती। सही है, तो जोड़ी सही मिलेगी सुंदर की। थारे भाई के लिए थम रह के देख्या है, घर बार थमने देख रख्या है। हाँ, सुथरे टाबर। थमने न्यू बेरा हमने किसे के बालकां की जरूरत है, इज्जत वाला बालक हो। हाँ, इज्जत वाला तो। गेला इज्जत हो अगले का भी। हाँ, क्योंकि मैं जाऊँ हूँ यार, दोस्त है मेरा, उसका जाऊँ हूँ, इज्जत सही करे। ले ठीक से, हमने तो ले का कर दूंगा, आज दरवाजा का जिक्र के कहता वो थारा? बस न्यू कह था, बोले देख ही मैं करे ही बात हो जाएगी। अच्छा, अच्छा, कह था कि? हाँ, कह था। न्यू अंकल, इज्जतदार बाळक होणा चाहिए। अगर आया आदमी की इज्जत कर दे, सुथरा बोल दे। ये आप नहीं हो तो बस आप तू रहने दे बेटा, बीच में बोला नहीं करे। एक बात और थी, वो लेण देण सै नहीं अगले की भी। ना, हमने बाळक भी सारे चाहिए। हाँ भाई, तो ये अपना वो है, थोड़ा हिसाब जा तेरे चाचा खातर चा बनवा ले। ना, चल रहने दिए। क्या तंग? तो मैं थोड़ा तावळ में ले लिए थोड़ी सी। ना, ना, थोड़ा आगे और जाना है, जगह और जाऊंगा। तो वो अच्छा। ठीक है, देख लियो, सही है ना? अच्छा, रिटायरमेंट टाइम पे यो काम ले लिया कि रिश्ते वाला। और देख रहा था ये। ठीक है, राम राम। ले लेते चलो थोड़ी सी। ना, ना। भाभी, भाभी। हाँ देवर। अपने जीजा ने देखण आवें हैं। कच्ची गाँव है। वो 2 घंटा पूछण वाले हो। अच्छा। सब किम खिंडा पड़ा है घर में तो, और मन्ने तो किम तैयारी भी ना करी, चाय पानी का क्यूकर करूंगी मैं एकली? भाभी, हो जाएगा, सारा काम हो जाएगा। और वो भी देखा जा, और जो तेरा भाई आ गया ना तो कलेश कर देगा वो। किम्मे कोनी, मेरे तो 50 का लग गए, वो कोनी आसान थी। ठीक सै देवर, सब किम संभाल लिए। मैं चाय पानी का देखूं बाहर ते, जो किम ल्याणा है ना तने, नाश्ता पानी लिया जल्दी से। कोई ना, संभाल लिया। ठीक सै। हाँ देवर। आगे मेहमान भी आ लिए। आगे के? हाँ। आ लीजिए। राम राम जी। राम राम जी, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक सो। आओ बैठो। राम राम जी। राम राम। आओ बैठो। और आ जाओ जी, बैठो। ना, ना, बैठो, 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 बैठो। बैठो अंदर, अंकल भी। आ जाओ। बैठो, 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 बैठो। ना, दोनों बैठे हो। और घर परिवार राजी? हाँ जी, सारे ठीक ठाक, अपनी बात दियो। बस सब मौज सै जी। दाऊ सुथरी ढाळ आ गए? हाँ जी, सुथरी ढाळ आ गए। मंगा लियो, चाय पानी मंगा लियो। मैं बुलाऊं सूं। जिया, पानी लिया। देख लो जी, या छोरी हमारे धोरे तो। सही है जी, सुथरी छोरी है के। अरे या झोपड़ी सै म्हारी। जी, अपनी तो चाहे झोपड़ी हो, वो भी महल होया करे। न्यू सै जी, देण लेण ने तो किमे सै नी, सुक्की छोरी सै। जी, बेटी आले घर सब किमे होया करे, सुक्की छोरी क्या दसे, बेटी रही था। और छोरी इसी सै, जो काम कराओगे ना, भाज भाज के कर देगी। सारा काम आवे छोरी ने। ठीक सै जी, क्या पढ़ रही है? 12 पढ़ रही है जी। और बताइए थे आप ती, माँ पढ़ी लिखी सै, अनपढ़ कोनी। ठीक सै भाई जी। देख ले, शर्मा क्या तो है। तन्ने बसाणा घर इस गेली। एक बार तो बता दिए। नहीं, चलो, छोरी तो मेरी निगाह में ठीक सै। फिर एक बार इसके पापा तै और बात कर लिया। अरे न्यू सै, देख लियो, अर अच्छी ताह बतला लियो, फेर कर लियो तसल्ली। अर जद ले जियो, न्यू कोनी के ले भाई देख ली अर हो जाएगी गैल गैल, थारा पेटा भरै ना, जद हाँ करियो। हाँ। ले बेटा सुंदर, मिला दे एक बार फोन। क्यों अजय? हाँ ना, ठीक है, कर लो बात। और न्यू है, कहवा तो थे वो, मतलब जब बालक पसंद आ जाए तो बात कर लियो। ना, ना, करो, बात करनी जरूरी है। होगी जी बात? हाँ जी, होगी। वो तो न्यू कहवै है कि ठीक सै, अपना कर लिया चोला चुन्नी में। फिर जी, हमने तो किम तैयारी भी ना करी सै। जी, तैयारी के हो था? आपकी बेटी ने सारी उम्र दिया करे माँ बाप। फिर भी किमे तो लत्ता चावल तो ल्यावां ए छोरी। ना, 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 कोई जरूरत कोनी जी, हमने धन की जरूरत कोनी, बस हमने तो सुख की बेटी मिल जाए, हमारे लिए तो वो ही धन है। देवर है, एक दो ना। भाई सुंदर, बात इसी है, तेरे पापा का तो इबे टाइम कोनी मिला, उसने तो छुट्टी कोनी। अर वो तो न्यू कह, ठीक सै, ले जाओ थम ब्याह की ने। भाई कर लिया, ये भी गरीब से हैं, क्यों बेचारा खर्चा लगवाया। देवर, किमे तैयारी भी कोनी, किमे लत्ता चावल भी कोनी, अर गांव वाले के तुक कहिया मन्ने? गांव वाला के कहना, अबे गांव वाले भांजी मारण के अंदर ही। अरे न्यू कह देंगे वे, अक माँ बाप तो मर गए थे छोटी सी के, our new ही धक्का दे दिया। भाभी, छोरी घालणी चाहिए यार। घालणी तो सही है। भाई, और के करना, गांव वाले चक्कर में ना पड़े। अपना छोरी का देखो अपनी। गांव वाले ने थोड़ी कही छोरी ने भेजो, कुछ ने कहिया की। कर ले न्यू तो कौन आवा था म्हारे, यो पीवे है जब इसका चक्कर में कोई को आवे ना म्हारे तो। किम्मे टेंशन लेने की बात कोनी, अपने तैयारी कर। तेरे पसंद है ना छोरा? मेरा तो सारा चीज पसंद सै। बस छोरा भी पसंद सै, और घर कुणबा भी पसंद सै। ठीक। बस तो चाल, अपनी तैयारी कर। ठीक सै, तो चाल कह दे। हाँ, आई के भाभी पसंद है? तन्नै आई नहीं। बात सुन भाई, तेरे के आई हो, के ना आई हो, अपना आगी पसंद है, रिश्ता कर दो डन। ठीक है, कर दो। हाँ जी। जो रसम रसम है करो पूरी फिर अपने। तो लिया एक बार किमे सामान थोड़ा बहुत। तो ठीक है, सुंदर। मैं बता दूँ संदीप ने। दे दे बेटा पीसे, दे संदीप ने। अरे वो लिया हो किमे सामान। गाड़ी में पड़ा पटवा ले। अच्छा, गाड़ी में पड़ा है। गाड़ी में। ठीक है, तो ले आऊँ। हाँ, संदीप, तन्नै बता दी दुकान का। आ जाओ। हाँ। अरे तगाजे तै आइयो। ना, तगाजे तै आइयो। ठीक सै जी, आज ले जाओ जब भी थारी सै, काल ले जाओगे जब भी थारी सै। बैठ जाओ जी। हमने तो खंदाणी खंदाणी है। या तो सही जी, देख बेटी स्याणी होए पीछे माँ बाप ने तो के टिकाई पड़्या करे। या ऐसे जी, इसका भाई ने भी टेम ना था आज, उन्हें भी काम आ गया अचानक, ना तो वो भी पावा ही उरे। अच्छा, वो किन्ने जा रहे हैं? पराली लेन जा रहा सै। अच्छा, डांगर भी रखा करोगे? और न्यू के काम चल रहा सै। हाँ। डांगर ढोर तो राखणे ही पड़े हैं। चलो ठीक सै जी। और थारा भी सैं के डांगर डूंगर? ना जी, म्हारा तो कड़ै डांगर, कौन सा बालक करता नहीं, मैं पर ना बनता। चलो ठीक सै, घर घर का तो करेगी छोरी। ले। अच्छा, लिया बेटा? हाँ। ले ठीक सै जी, कर दो तैयार। ठीक सै जी। दे दो यो बैग, न्यू सामान सुमान कर लेंगे। वो दे दो, तैयारी पूरी कर लेंगे। इसमें है सारा सामान। ठीक। हाँ भाई, एक सुख हो जाएगा माता ना। और हाँ? एक तो सुख हो जाएगा। हाँ, काम धंधा आप करया करेगी, मेरी भाभी है। हाँ। चलो। आ जा। सुनो जी, मेरी ननद कोनी है, मेरी बेटी सै। ना जी। भाभी। न्यू माड़ा मन ना करो जी, बस, बस। दाऊ रही है, ठीक सै रे। रोया नहीं करो बेटा, बस चलो। ठीक सै जी। राजी रख। बस रो मत ना, एक दिन ना एक दिन तो विदा होना ही था इसने भी। जे इसका भाई होए ना, तो कितना राजी होएगा। कोई ना जी। भाई कोनी तो कोई बात कोनी, मैं भाई हूँ उसका। आ जाएंगे वो। दाऊ रही है सुथरी ढाल। ठीक सै ना? ठीक है भाभी। अब मैं तेरे भाई ने भेज दूंगी, लिया होगा तने। माँ, गाड़ी स्टार्ट हो रही है, चल मैं। और ठीक सै जी, हाँ? ठीक सै। ठीक है ना? ठीक है जी। रो, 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 सुथरी ढाल रह गया। देवर, तेरा भाई होए ना, तो और सुथरी ढाल भेजां छोरी ना। राजी राजी जाए छोरी। फिर मिला को। उसकी कमी तो रहेगी। कोई ना, कमी तो रहेगी। तो ठीक सै, वो तो काम कोनी बना सुथरी ढाल। रोया नहीं रो अभी, बढ़िया परिवार मिल गया, फिर गया। देवर, परिवार तो बढ़िया सै, पर म्हारा परिवार तो सारा इकट्ठा ना था। जे तेरा भाई होए तो कितना राजी होए। दिना का पक्ष मिला वो। ठीक है, दाऊ सुथरी ढाल रहे, छोरी उड़े, कोई दिक्कत नहीं। ठीक सै देवर, हमने तो खंदाणी थी। आ जाओ, चाय पी लो। ना, ठीक है, मैं थोड़ा काम था, वो कर लूँ। ठीक सै देवर। ठीक है। हाँ जी माँ। हाँ बेटा, चलो बेटा, भीतर जाओ इतना। बैठ जाओ भीतर। क्या कहता? मैं कौन था मैं? हाँ। देखे, अपन के प्रोग्राम भी कोनी करा खान पीन का, ये गांव वाले हैं, ये उलाने देख रहा, टाला ही कोनी करे। ना, ये पार्टी करांगे बढ़िया वाली। चलो। पार्टी तो करनी पड़ेगी, उलाना देंगे। हाँ, हुआ, हाँ, थोड़ा सा काम करांगे। कर लो तैयारी तौले तौले। भाभी। हाँ? क्या करने लगी है? ये सामान रखो। भाभी, मेरा दे, तू क्यों कर रहा है? ले, मैं करवा काम, रहने दे तू। ठीक है। ये माँ भी, ये भाभी का काम कराई जा सारियां ने। सिर दुखा। आप नहीं कर सकती। क्या हो गया भाभी? सिर दुखा। सिर दुखा है? हाँ। न्यू करे, बेड पर आराम कर ले, और दराज में गोली पड़ी है, और मैं बढ़िया सी चाय बना के लाऊंगा तेरे खातर गेर की। ना, मैं बना के पी लूंगी। भाभी, तेरी आस करी, मैं प्यार में, मैं क्या काम आऊंगा, हैं? ठीक है। हाँ, मेरी लाडली भाभी है तू तो। ठीक। हाँ, ले आऊं मैं बना के। बारिश में। भाई। हाँ। भाभी नै वो मंगा गोबर डब्बा से। गोबर? हाँ। अरे बर्गर हो सै वो, गोबर है। हाँ, वो गोल गोल है। भाभी का नाम क्यों ले? तेरे बटबड़ देंगे। यार, मेरे याद कोनी रहता, कहना भी कोनी आंदा मन्ने। हाँ, तो तेरे बटबड़ देंगे, भाभी का क्यों नाम ना ले? भाभी का क्या है? ठीक सै, मैं जाऊँ हूँ, राहुल की दुकान पे तो ले आऊंगा मैं। ठीक सै, मेरा भी लाइए। साचली बात बता देना, भाभी नै बीच में डाल। अरे फिर भाभी एक दिखा मेरा भी लड़ाया ना तो। ले आऊंगा। ठीक सै। भाभी। जी हाँ। भाभी। हाँ भाभी। हाँ, ठीक है। हाँ। बैठो जी, मैं चाय पाणी ले आऊँ। ठीक है। और भाभी ठीक है? हाँ, मैं तो ठीक सूं, तू बता। बस बढ़िया हूँ भाभी। तेरी सासू? सासू तो भाभी एक के नंबर की है, अपनी बेटी बना के रखा मैंने। तो बेटी सै तो बेटी जरूर रखेगी। और भाभी तन्ने बेरा इतनी सिंगर करा है, उसका आगे तो मैं भी फिक्की पड़ूँ। कोई बात ना, तेरा सुसरा सै इब्बे, सिंगर लेण दे उसने। हाँ, या तो है। और तेरा सुसरा आ लिया के? ना, अभी तो आया कोनी। कोई ना, आ जाएगा। और बता, कोई दिक्कत हो तो मन्ने बता दिए। ना भाभी, इसी कोई दिक्कत कोनी, बहुत अच्छा परिवार मिला है। तू भी ठीक ठाक काम करया कर। हाँ, मैं सबके ध्यान रखूँ। ध्यान तो रखा है, थोड़ा काम बखत तै कर लिया कर, कदे वार ताईं सुत्ती रह। ना भाभी, इसी कोई बात कोनी, इब तो तन्ने बेरा ही है। चल ठीक सै, सुथरी ढाल रहिए, सुथरा काम करिए, ताकि म्हारा भी नाम ठीक ठाक रहवै, अगले भाभी नै सुथरे लखण दिए, हैं? भाभी, इन बातां नै तो छोड़, नू बता भाई कड़ै है, दिखे कोनी? तन्ने तो बेरा है जिया, तेरे भाई का एक ठिकाणा है, वो के घर नै टिकै सै। तो दारू दूरू कम कोनी करी? के कम करे था वो, उन शर्म ना आवे जीजी, के करूँ मैं? भाभी, मन्ने तो भाई की बड़ी टेंशन रहवै। तू टेंशन ना लिया कर, तेरा घर हो गया एक दूसरा, उस घर की टेंशन ले तू, कदे उलाणा का काम करवा दे। ना भाभी, इसी कोई बात कोनी। तन्ने बेरा ही सै जिसा तेरा भाई सै, म्हारा इसा ब्योंत ना सै, अगर रोज खड़े रहवांगे उड़े, तो अपना ध्यान तै रहिए, सलीका तै, उलाणा नहीं आणा चाहिए मेरे धोरै। ठीक है भाभी। ठीक सै ना? अर ले चा बना दूँ, चा पी लियो थम दोनों। ठीक है। ल्यो जी, पाणी ले लो। राकेश जी कड़ै जा रहे, आज दिखे कोनी? वे गाम कानी जा रहे हैं, इब आ जाएंगे थोड़ी देर में। और घर में सब ठीक है? हाँ, सारे ठीक ठाक है जी। ठीक है तो जी, मैं चालूँ हूँ। हाँ, उनते मिल लियो, आ जाए इब। ना, इतना टाइम कोनी जी। और चाय भी ना पी आपने तो। चाय चुय तो बस जी पाणी पी लिया और आण का चक्कर भी कोनी लागे था, वो तो मेरे लिए माँ ने थोड़ा तो रुको 1 मिनट। ये लो जी। इनकी क्या जरूरत थी जी? जरूरत तो सै, ये तो अपनी सून सास सै जो करने पड़े सै। के नाम था बेरा यार उसका, उसका नाम सत्यनारायण। अरे बेटा, हाँ? रहिए। हाँ। बेटा, सत्यनारायण का घर का बेरा है? सुनील भाई और का। सुंदर? हाँ, उनने का होगा। वो एक आगे ट्रेली खड़ी पाओगे। घर का आगे ट्रेली पाओगे? चलो, बहुत बढ़िया भाई। बांदर भी बहुत हो रहे हैं गाम में तो। ट्रेली की है खड़ी भाई। अरे भाई साहब। हाँ जी। वो सत्यनारायण का घर है? यो है जी घर सत्यनारायण का, म्हारा ही घर। थारा ही घर है? हाँ जी। आप कित तै जी? मैं अपने वो जिया ब्याह रखी है। अच्छा, ओहो, रिश्तेदार है, सुना, के हाल है? हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया। और मौज है घर? हाँ। सब किमी बढ़िया। आ जाओ तो बैठो भीतर ना। हाँ। आ जाओ। आ जा रिश्तेदार भीतर ना। हाँ, आगे। ए, बात तो रिश्तेदार है। के? अरे यार, वो जगह छोरी के खाली आने की, केले काले किमे तू ले आया नहीं? अरे केले के, मैं तो संतरे भी ले आया था। फिर कड़े गए? थारे गांव में बांदर इतने हैं, खोस ले गए। देखे को तने नहीं खोस ले जाए कदे। अरे आ जा, सारे बाने उड़े देगा के? आ जा। ओ, राम राम मौसी। वो कुर्सी ले आओ रिश्तेदार। ठीक सो? बढ़िया। ओहो। बाकी भाई घर पाना मुश्किल हो गया था मन्ने तो। क्या बात है? बस पूछ पूछ के आया हूँ। सीधी गाल थी यार, अड्डा बधरा के। वो थमने लागे सीधी गाल, हमें थोड़ी लागे है। पानी दे दे एक गिलास। लाऊं हूँ। अरे चाय बना ले, ये सुंदर ने कह दी बना देगा चाय। अरे ब्याह में की तोड़ जा रहे थे, हम तो जद भी ना दिखे। के करां मौसी, काम में इतना हो जाए। अच्छा। बस, हाँ। और ठीक ठाक है ना घरां सारे? हाँ, बस मौज है। और के काम धंधा छिड़ रहा है बे? बस काम धाम खेती बाड़ी वाला ही है। हाँ, वो है बात है, जमींदारां में तो खेती ही करनी है। खेती है, हाँ। जिया ठीक सै ना दाऊ सर? हाँ, जिया ठीक सै। और जिया बिना थमने भी दुखी होना पड़े है। और पानी पुनी, चाय पानी का थमने करना पड़े है। मन्ने बनानी पड़ा कई बार, सुंदर तो बनांदा नहीं। चलो नू था, मैं तो मौसी काम आया था। बता बेटा, के काम आया था? शर्म भी आओ, बता दिया ने। शर्म ना करे, अपना घर है। ना, ना, सब किमे ठीक सै, बाकी नू था, छोरी के घर ना रे, हाँ, बतावां कि ना बतावां, दिक्कत हो रही है। के हो गया, बता बेटा। और नू कहा रिश्तेदार भाई टाइम पे काम आया करें, नू भी सुण्या हमने तो, बड्डे बुड्ढे कहंदे आए। सुण्या के बेटा, या तो हकीकत है, रिश्तेदार टाइम पे काम आया करें। नू कहूँ था, अपने एक वो आधा किल्ला था होता, अधवाड़ा सा था उड़ै। अच्छा, ले लिया? ना, बस लेने की चल रही बात। अच्छा, सही सै फिर, ले अपना लो। डोला क डोला लग गया है। घणी और बात बढ़िया सै तो। बस 20 एक हजार की कसर रह गई, जितने पैसे थे ना, बस मैं 20 एक हजार, फिर मैं शर्मांदा शर्मांदा वहाँ ले भी अपने रिश्तेदारां धोरै जाया वहाँ। अच्छा। और तो लिया ना, वहाँ। कोई बात कोनी शर्माण की। ठीक है, या किमे शर्माण की बात सै, बता, जिया ने कह दे, भाई, कह दे रे मन्ने फोन पे। ना, फिर उसने बालकां ने भेज दे सुंदर ने। क्यों कहवां बालकां ने? नू राखे सै। हाँ। खुद का मैं खुद रहा है, बढ़िया है। बस नुए था वो, मैं तो देख लो, वो दे दो मन्ने पीसे। या के पीसे की बात करी तन्ने, बता, 20 क्यों, 40 ले जा। ना, एक बार तो 20 की जरूरत है। संदीप, बोल के ले बेटा सुंदर ने। ले आऊँ। आजकल भरोसा कोनी होंदा, 2 रुपये फालतू लागे रे लोग। न्यू है भाई, पीसा तो देख हाथ का मैल सै। अरे किल्ले ठह जाएंगे, सुथरा काम सै, अपना किल्ले में किल्ला रलना। बिल्कुल सही बात है, वही नहीं काम आना भाई। और बैठ जा सुंदर। नमस्कार। नमस्कार, आ जाओ। ठीक सो के? ठीक है जी। अच्छा, देख लिया कर मरे यार, पानी ठंडा दिया नहीं तो। कोई बात ना, और आ जा पानी की वो बता दी होगी। हाँ। भाई, तेरे साले ने पीसे की जरूरत है। के बात होगी फिर? रिश्तेदारी काम आया करे बेटा टाइम पे। हाँ, इनका नू सै खुड्डा में खुड रला है, आधा किल्ला मिल रहा है, लो भाई। ले लेंगे नू ना, लोग और लेंगे, खामखा कोई बीच में फंसेगा, के फायदा है? अरे भाई, 20 एक हजार की जरूरत है, दे दे इसने कढवा के। कोई बात कोनी, दे दूंगा। इतना मैं रोटी बना दूं ना। रोटी वाला तो यूं करो। ना, बना दी बेटा, फिर भी खा लियो एक आधी। आ जाओ, मैं दे दूं। ना मानो तो ले। अब हुक्का पिया करे के? पी ले, ले लो, हुक्का पी लेंगे। पर दुआ बता दिया, शर्माइए ना। शर्माना तू साली लागे है। अरे नू है, बेकार है, हमने तो एक आधा शर्म करया करे। ना, कोनी करया करूं मैं, चल। आ जा तो। जिया। हाँ भाभी। ले सूट सिमाया था तेरी खातर, तू पहर के चली जाइए इसमें। भाभी, इसकी क्या जरूरत थी? जरूरत थी, जदे तो बनवाया है। छोरी कोनी तू म्हारे घर की। भाभी, इसी कोई बात कोनी, लेकिन तमने घर इतना अच्छा दे रखा है, मेरे पास किसी चीज की कमी कोनी। कमी तो कोनी, फिर न्यू बता, तू यो ही पहर के आई थी, यो ही पहर के जागी, तेरी सासू के सोचेगी, यो पहर जी। और सूट तो बढ़िया था मेरे धोरे, तेरा भाई उन्हें भी बेच आया और दारू पी ली। कोई ना, अगली बार आवेगी ना तू, इससे बढ़िया दूंगी। कोई नहीं भाभी, मैं यो ही पहर के जाऊंगी, ठीक है? और तावळ कर ले, उन्हें तावळ मचा रखी बटेऊ ने भी। अभी आई। ठीक है? ठीक। ठीक ठाक जी। ठीक भाभी। न्यू ना करे, किमे कमी हो तो बता। ना भाभी, इसी कोई बात कोनी, मन्ने और किसी चीज का दुख कोनी। दुख तो बस यो है कि जब से मैं आई हूँ ना, तब से भाई आवे है, पी ले है, सो जा है, दो घड़ी बैठ के बात भी ना करी, नू भी ना पूछा अगला घर ठीक है, कोनी है। तन्ने तो बेरा ही है तेरा भाई का जिसा सै, मन्ने कितनी पूछा है वो। चिंता ना करे तू, और तू नू बता, मन्ने कोई कमी छोड़ी हो तो बता। ना भाभी, इसी कोई बात कोनी, आपने तो कोई कमी कोनी छोड़ी, आप तो मेरी माँ बराबर हो। माँ तो के जिया बण्या जा सै, माँ तो माँ ए हो सै, पर मैं है ना पूरी कोशिश करूंगी अक मेरी तरफ से तन्ने कोई कमी ना लागे, our new ना करया कर, ठीक सै? अर तेरा जी करे ना जद आ जाया कर, तेरा ए घर सै। ठीक भाभी। अर या कमी भी टेम सिर दूर होवेगी, आज नहीं तो काल तेरा भाई तन्ने भी पूछेगा, इतनी चिंता ना करे तू। भाभी, उस दिन का इंतजार है मन्ने। चल, आ जा। भाभी। हाँ। आ गई? हाँ, आ गई। कि मैं कई दिन में आई, मेरा तो जी नहीं लग गया है। कई दिन कड़े, 2 दिन सारे रह के आई हूँ। 2 दिन? औरां ने भी पूछ ले, भाभी भाभी ने पूछे। अरे लिया भी तेरा गेट खोला, लिया भाभी, बैग दे तेरा। आ जा। बेटी, तू दो दिन चली तो के गई थी, म्हारा तो जी ए ना लाग्या उरे। अच्छा माँ। और? मेरा भी कोन लाग्या माँ जी तेरे बगैर। रहण दे झूठी। झूठी के हो थी? घरां जाए पीछे कोई याद भी करया करे? ना माँ। अच्छा चल तू छोड़, नू बता, वो तेरा भाई ना अदवाड़ा ले लिया? अदवाड़ा? कब? हाँ। तन्ने बेरा ही कोनी। वो पीसे भी ले गया थारे ते 20,000 रुपये। अच्छा, हाँ माँ, वो दिमाग से निकल गई। हाँ, वो तो ले लिया। अच्छा। हाँ। चल, तू रहने दे बेटी, जा सो जा, वार हो रही है। अब तक टाइम तो उठना सुंदर जाओगा। ठीक है माँ। माँ, 2-3 हजार रुपये दे दे, मैं कपड़े कापड़े ले आऊंगा, भी कोनी रहे। 2-3 हजार के करेगा? क्या तो एक ले आऊंगा और फिर 10 दिन पाछे फिर ले आऊंगा, तीन चार इकट्ठी ले आऊंगा। 2-3 हजार कोनी, नू कपड़े पीसे बर्बाद ना करया करें। अच्छा तो मैं तो रुपये बर्बाद करूँ हूँ। अरे सुंदर की तरह लाज कोनी, कौन हो? बुलेट चला और कौन नए नए फोन ला रहा है? उसकी तो तू बढ़ती है, तेरे बढ़ती देती कोनी। काम मैं करूँ घर का। ले मैं तन्ने बाइक दिवा दूँ, तन्ने उसके बुलेट की घणी जरूरत सै तो। मैं बाइक की कोनी कहता, मैं कुर्ते की कही है। इनने को तो रोक मारी। रहण दे, जा, ले रही कुर्ते, सो जा, जा। रहण दे। बापू तो करूँगा फोन है। कर दिए जा। कर वो तो। 100 के 200 दे दे, मांगे जब। घणा बोले मत रखा, ठीक सै, हाँ। क्या भी टेंशन नहीं है। जमा कोनी संभाल, नहीं सोऊंगा कुआड़ बंद करके। बस लिया अपना पानी, मेरा जरूरत कोनी निकला मैं। भर तो लेगा तू। माँ। क्यों हो गया बेटा? हो लिया माँ, क्यों होना था? अरे क्यों हो गया, बता तो। मट्टी पलीत करवा दी। क्या बे? वो नहीं आया था जी वाला भाई राकेश। अच्छा, क्या हो गया फिर? अपना पीसे लेके गया था 20,000 रुपया। हाँ, हाँ, ले गया तो होगा उसका वो काम। कराया वो तो काम, ले गया पट्टे ठेके पर। ठेके पे? पट्टे पट्टे नहीं, उड़ा मेरे भी खोसड़े मरवाओ, बड़ी मुश्किल से छुटवाया है, रोला कर लिया थोड़ा राहुल वाली दुकान पे। बता, म्हारे तो खानदान में कदे इसे बेवड़े पैदा कोनी हुए थे, या कड़ा माथा मारी गई म्हारे बेवड़े की। सारी बेइज्जती करवा दी। बेइज्जती तेरी कड़ा, बेइज्जती तो मेरी होगी। और वो तेरी लुगाई भी कह दी अक हाँ, हाँ, माँ ले ली उसने पट्टे। लुगाई? हाँ जी, अभी कह दी मेरे आगे। इसका मतलब उसने भी झूठ बोल लिया? हाँ, और झूठ झूठ नहीं भाई, मैं तो मलियामेट कर दिया, आज नहीं। ये तो मन लगा गेड़े के लेनू करे सै। छोरियां ने इस्तेमाल करा सर खा जा है, लेवा है रिश्तेदारां पर पैर खा जा है। इसने मैं बताऊंगी, मैं दुआऊंगी ना पट्टे। उसने के कहेगी माई ने? तो और किसने कहूं? अरे भाई, और रह गई ना, तो नुए घर का नाश करेगी, वो नुए आओगा तीसरे दिन ले जाएगा 20-20 हजार रुपये, और खड़ा होता उसने आज ये मलियामेट कर दूंगा उसका। सोच ले माँ, कदे उसकी गलती ना हो, उसने भी लपेटा तू बिना काम ने। उसकी गलती क्यों ना होगी? उसकी गलती थी जब वो 20,000 रुपये ले गया। खड़ा हो जा तू भी, उसने मैं बताऊंगी। तो सुन तो सही बात, इतनी तावड़ क्यों हो रही है तू? खड़ी हो। वो तेरा भाई। क्यों हो गया भाई का? कितने को उसका गोली लगा है? वार तो लेके 20,000 रुपये थे, हमारी बेइज्जती कर दी इसने। और वो तेरा भाई। माँ! और इस घर में बड़ मत जाइए। माँ, मैं केड़े जाऊंगी माँ? मेरी गलती की है माँ, नू तो बता दो। इससे बड्डी और की गलती करेगी? चली जा उरे ते, मेरी नजर तो दूर हो जा। क्या बात है सुंदर? इसकी क्या गलती है माँ, इसने क्यों चुप रह। अरे सुंदर। इसकी क्या बात है, किसी धरती ऊपर उठा रहता मैं? देख ले भाई, क्या बात। और हाँ सुन, ये देवर ने। माँ। अरे माँ, किमें तो सबर कर ले, यो इससे का होगा सौदा। चुप रह। चुप रह। करा कोई, पर है कोई। भीतर हो ले। इसका भाई ने गलती कर रखी, इसके ऊपर क्यों लाल पीली हो रही है? भाई इसका है ना वो, है ना? फिर इसने कह के रोक रहा है के? कसूरवार तो या भी है। कसूरवार है। और शुक्र मान, ये क्यों कोनी कटवांदी? थारे इतना गंदा खानदान नहीं है हमारा, जितना थारा है। गए बीते घरां की, भीतर की जाएगी। क्या दे? घर आ जाएगी भीतर, और की जाएगी या? या मन्ने दिखणी नी चाहिए छोरा, कान खोल के सुन ले, या मन्ने उरे दिखणी नी चाहिए। इसने ले जा और चला जा उरे ते। माँ, वो बैग। बैग के ले दी तार करते? के था उन घटिया के देण ने? चली जा, जिस तरह है इस तरह ही। रुक जा माँ, क्यों तू बेइज्जती करण ला री है गाम में? लोग तमाशा देखण ला रहे हैं। तमाशा तो म्हारा बना दिया, म्हारे खानदान के दाग लगवा दिया इनने। लगवा दिया दाग। छोरा, जितना बोला इतना कर। आ जाओ, अंदर आ जाओ। मैं तो एक बार आके पछता लिया, जा तू ही। इब तमने भी मेरी गलती लग गई। गलती है तेरी। इब ती तो तमने 20,000 का चपड़का लगाया था, आगे के बेरा के करोगे तम? तेरा कोई भरोसा है? कम से कम तम तो मन्ने समझो। समझ ली, समझण जोगी है ही कोन तू। इसी है तू, इसा है तेरा भाई। भाभी, क्या हो दिया? क्या हो गया? रोवे क्यों तू? और बटेऊ कित है? भाभी, वे बाहर से चले गए। चल उरा बैठ तू एक बार। क्या होया? रोवे क्यों है तू? न्यू बता, उरे नै। भाभी, तमने बेरा भाइयां ने के काम किया? के करया तेरे भाई ने वे? उड़े जा लिया घर ने। घरां गया था तेरे? हाँ, 20,000 रुपए लेके आए थे वहां से। 20,000 रुपये ले आया? हाँ। वे भी बेरा ना कित फूक दिए होंगे इसने। के होया फिर, न्यू तो बता, 20,000 रुपये ले गया, फिर के होया? उड़े गाम में ही है ना, उन्होंने दारू पी ली और मेरी सासू ने बेरा पाट गया। मन्ने बेरा कोन था कि भाई ने इतना बड़ा झूठ बोल रखा है। मन्ने मेरी सासू की हाँ में हाँ मिला दी। कोई बात ना, चुप हो जा तू, न्यू ना करे। वो तो सही सा, उसने ना दिखा। भाभी, मेरा जीण ने जी कोन करता। जिया, कित जा है? रुक जा, कित जा है? जिया, रुक जा, जिया, के करे तू? बावली होगी के? भाई, मेरे हाथ मत लगा तू, तेरी वजह से मेरा घर बर्बाद हो गया। मन्ने के कर दिया? ना, कसर रह रही है, और के करवाओगा? खा लिया हमने। भाई, मैंने भाभी तो घणी देखी है जिसने ननद कोन सुहा, लेकिन इसा भाई मैंने पहली बार देखा है जो अपनी बहन का घर बर्बाद करने लग रहा है। और मेरा घर ना सिर्फ तेरी वजह से बर्बाद होया है। के करके आया तू इस छोरी के साथ जाके? शर्म ना आ तने, डूब जा किते पानी में। फिर चुप हो जा। तो जी, यो के काम करे थी तू? और के करे? इसके तो शर्म थी, यो कर लिया इसने, तेरे शर्म से, तू कर ले ने, शर्म वाला आदमी मरया करे। जिया, जिया, सुन, मैं उन तै जाके बात करूंगा, ठीक सै? वो है बाद की बात, लेकिन मन्ने माफ कर दे। भाई, इतनी बड़ी गलती कैसे माफ करी जावे? मैं गलती सुधारूंगा, ठीक है? मैं तो नू सोचू थी, मखा आप ही सुधर जाएगा, लेकिन नहीं। मैं सुधर गया, बेबे, मन्ने माफ कर दे, माफ कर दे बेबे मन्ने। मैं तेरे पाँव पकड़ूं के? मैं तेरा गुनहगार ना भाई, ऐसा मत कर। ठीक है, कोई बात नहीं। बस। इब भी सुधर जा। देख ले, के करे थी या छोरी। मैं दारू पे बट होके ना बहक गया था। हाँ डिम्पल, मैं तेरा भी गुनहगार हूँ, मन्ने माफ कर दे। अब मन्ने बेरा कोन था कि या दारू इतनी खराब हो है, इतने बड़े बड़े घर बर्बाद हो जाए हैं। और आज मेरी फूल सी बेबे या मर जाए, फिर क्यां के लागे तू? भाई, मैं हाथ जोड़ के थारे तै प्रार्थना करूं, या दारू छोड़ दे। छोड़ दी, छोड़ दी बेबे मन्ने आज। आज मैंने इसको ठोकर मार दी। आज मैं झूठ कोन बोलता डिम्पल, विश्वास कर आज मेरा। आज मेरी आँख खुल गई, ठीक है? आज के बाद दारू को हाथ नहीं लगाऊंगा कदे भी। ठीक सै बेटा, चुप हो जा। और चुप हो जा, रो ना, चुप हो। और मैं है ना, उड़ै जाके बात करूंगा, मैं माफी मांगूंगा उनका आगे। बता दी मन्ने तेरे तै, चाहे तन्ने नाक रगड़नी पड़ी हो और उनने लेके ही हो। मन्ने बेरा है, इसे माणस मिला कोनी। मैं जाके है ना, सारा काम ठीक कर दूंगा डिम्पल, छोरी ने संभाल। ठीक सै, जा। रो ना बे। सै कोनी। ठीक है, मैं जाकर तो बात करूंगा एक बार। ठीक सै, जाओ। ठीक।